This program is brought to you by VD Pharmaceuticals, Journey Towards Health. उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह डौंडीलोहारा विकासखंड के टटेगा भरदा म अपन दाई के सुरता म उद्यान के करिन लोकार्पण अउ सड़क बनाए बर 65 लाख के करिन घोषणा। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली डौंडीलोहारा विकासखंड के भरदा टटेगा गांव म अपन मां बिंदेश्वरी बघेल के स्मृति म बने उद्यान के लोकार्पण करिन। उनकर प्रतिमा के भी अनावरण घलो करिन। ए बेरा म बिंदेश्वरी बघेल उद्यान और सामुदायिक भवन के निर्माण बर 50 लाख रुपए के देके घोषणा करिन। संगे संग भरदा पुल ले मुख्य मार्ग जेवरतला तक के सड़क बनाए बर 65 लाख रुपए देके घोषणा करिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि अपन मां के स्मृति में उद्यान ला लोकार्पित करके उनला बड़ खुशी लागत हे, काबर कि मां के बताए आदर्श से ही ओह राज्य के विकास करे के संकल्प ले हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रदेश कांग्रेस प्रवक्ता सुशील आनंद शुक्ला ह किहिन कि राज्य सरकार ह अपन पैसा ले धान के खरीदी करत हे, एमे राज्य सरकार के एको पैसा नइ लगे हवे। प्रदेश म धान खरीदी के मुद्दा ल लेके घांव फेर राजनीति तेज हो गए हे। प्रदेश कांग्रेस के प्रवक्ता सुशील आनंद शुक्ला ह किहिन कि धान खरीदी के पूरा खर्चा राज्य सरकार ह खुदे कर्जा लेके वहन करत हे। एखरे सेती पिछला 4 साल में राज्य सरकार ला 33,000 करोड़ रुपए के नुकसान होए हे। देखिए, भारतीय जनता पार्टी धान खरीदी के मामले में चिंदी चोरी के स्तर पे उतर गई है। प्रधानमंत्री से लेके भारतीय जनता पार्टी का स्थानीय नेतृत्व, सब स्तरहीन बयानबाजी, चिंदी चोरी वाली बयानबाजी करते हैं। सारा देश जानता है, सारा प्रदेश जानता है कि भूपेश सरकार अपने दम पे छत्तीसगढ़ में धान खरीदी करती है। धान खरीदी में केंद्र का एक धेले भर का भी योगदान नहीं है। 107 लाख मीट्रिक टन धान छत्तीसगढ़ की कांग्रेस की सरकार ने अपने संसाधनों से ऋण लेके खरीदा है। धान खरीदी में पिछले 4 साल में लगभग 33,000 करोड़ का नुकसान राज्य सरकार ने उठाया है। तो भारतीय जनता पार्टी का धान खरीदी में क्या योगदान है, सिवाय इसके कि धान खरीदी करोगे तो सेंट्रल पूल में चावल ले लेंगे। चावल लेना भी उनकी बाध्यता है। संघीय ढांचा में जो वेलफेयर स्कीम के लिए उनको चावल चाहिए, छत्तीसगढ़ जैसे राज्यों से चावल नहीं लेंगे तो चावल कहाँ से लेंगे? तो धान खरीदी के मामले में भारतीय जनता पार्टी चिंदी चोरी पे उतर आई है। उहें, मुख्यमंत्री के युवा मन से सीधा संवाद कार्यक्रम के सवाल म प्रवक्ता के कहना रिहिस हे कि एखर ले अवइया चुनाव म कांग्रेस ल अपन बात ल युवा मन तक पहुंचाए में काफी मदद मिलही। निश्चित तौर पर मुख्यमंत्री ने 90 विधानसभा क्षेत्रों के लोगों से सीधे संवाद किया, वहाँ की योजनाओं की समीक्षा की, वहाँ के जो हमारे सामाजिक प्रतिनिधि हैं उनके साथ मुलाकात की, वहाँ पे जो योजना चल रही थी उनके हितग्राहियों के साथ मुलाकात की। मुख्यमंत्री जी जिनके यहाँ आतिथ्य स्वीकार किया तो उन सबको अपना अतिथि बना के अपने घर बुला के भोजन भी कराए हैं। इसका एक बेहतर प्रतिसाद हुआ था। अब मुख्यमंत्री जी राज्य के युवाओं से सीधे संवाद करेंगे, इसका भी बेहतर परिणाम सामने आएगा। छत्तीसगढ़ की कांग्रेस की सरकार देश में अकेली ऐसी सरकार है जो युवाओं के लिए काम कर रही है। आज देखिए, देश के किसी भी विभाग में, किसी भी राज्य में किसी भी विभाग में नियुक्तियां नहीं चल रही। छत्तीसगढ़ का ऐसा कोई विभाग नहीं है जहां पे कि नियुक्तियां नहीं निकली हुई है। पिछले एक साल में 1 लाख युवाओं को सरकारी नौकरी, 5 लाख से अधिक युवाओं को रोजगार, आने वाले 5 साल में 15 लाख युवाओं को रोजगार देने के लिए छत्तीसगढ़ रोजगार मिशन का गठन करके भूपेश बघेल देश के युवाओं के सबसे लोकप्रिय मुख्यमंत्री हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रदेश भाजपा प्रवक्ता केदार गुप्ता किहिन कि कांग्रेस अपन घोषणा पत्र के वादा ला पूरा नइ करे हावे। ये बात के सुरता दिलाइन कि उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव हा घलो स्वीकारे हावे। कांग्रेस के बयान के जवाब में भाजपा के प्रवक्ता भी दबाव डाल के वही सब बयान देत हे कि कांग्रेस के ही झूठ ला जनता अब स्वीकार करे बर लग गे हे। भाजपा के प्रदेश प्रवक्ता केदार गुप्ता के बयान हे कि प्रदेश में धान खरीदी ला लेके कांग्रेस ला सच्चाई बताना चाहिए। ये झूठे लोग, ये एहसान फरामोश लोग, मैं फिर से कहूंगा कि करीब करीब 94 लाख टन धान का चावल माननीय नरेंद्र मोदी जी ने लिया है और धान के लिए 22,000 करोड़ रुपए दिया है। ये भाषा को थोड़ा कांग्रेस सुधारे ना, तब इनका दिमाग छत्तीसगढ़ प्रदेश को विकास की ओर ले जाएगा, वरना ये तो जो विध्वंस कर रहे हैं वो होता ही रहेगा। उहें, चुनावी घोषणा पत्र के वादा ला नहीं पूरा करे के सवाल के जवाब में भाजपा के प्रवक्ता के कहना रिहिस हे कि टीएस सिंहदेव ह कतको घांव ये बात ला कह चुके हैं कि घोषणा उनखर से कराथे अउ वादा पूरा नहीं करे के बाद बदनामी उन्हीं ला झेलना पड़थे। ये लबरा पार्टी के लोग हैं, झूठ बोलने वाले लोग हैं। ये कहते हैं कसम नहीं खाई तो घोषणा पत्र के काम पूरा नहीं करेंगे। अरे मैं कहता हूं, क्या माननीय टीएस सिंहदेव जी ने मना नहीं किया कि मैं घोषणा पत्र पत्र समिति में नहीं रहूंगा। कल प्रेस ब्रीफ में तो यही कहा है उन्होंने, कहा मैं नहीं रहूंगा, क्योंकि घोषणा ये मुझसे करवाते हैं और पूरा नहीं करते हैं, क्योंकि बोलते हैं फिर बाद में गंगा जल की कसम ही नहीं खाई थी। तो निश्चित रूप से वो राजा हैं। और मैं फिर से कहूंगा, टीएस सिंहदेव जी ने पार्टी में बड़ा दबाव बनाकर उप मुख्यमंत्री का पद पाया है और कांग्रेस में असंतोष है, ये झूठे हैं। और शराब का पैसा तो भारतीय जनता पार्टी वसूल कर रहेगी। और जहां तक घोषणा पत्र की बात है, तो इस बार कांग्रेस से 21 होगा घोषणा पत्र। उहें, केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के राज्य में बार-बार दौरा होए के ऊपर भाजपा के प्रवक्ता के कहना रहिसे कि अमित शाह के छत्तीसगढ़ दौरा ले कांग्रेस में बेचैनी के माहौल देखे बर मिलत हे। देखिए, अमित शाह जी और नरेंद्र मोदी जी पूरे देश के लिए शुभ हैं और अब ये शुभ संकेत दोनों छत्तीसगढ़ आ चुके हैं। धारा 370 दोनों ने मिलकर हटा दी, राम मंदिर बन गया, तीन तलाक हट गया, गरीबों को 5 किलो चावल मिल रहा है, पूरे देश के गरीबों को प्रधानमंत्री आवास मिल रहा है, पर छत्तीसगढ़ में प्रधानमंत्री आवास को भूपेश जी ने रोक लिया है। पैसा ही नहीं खर्च करे, क्यों नहीं दे रहे गरीबों को मकान? ये छत्तीसगढ़ के लिए भी शुभ होगा और समय बदलता है, थोड़ा इंतजार कीजिए और याद रखिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। समान नागरिक कानून के गोंडवाना गणतंत्र पार्टी ह करिन विरोध अउ दुर्ग के कलेक्टर ल दीन ज्ञापन। देश में समान नागरिक संहिता कानून ला लागू करे के चर्चा ला लेके अलग-अलग प्रतिक्रिया लोगन मन ले मिलत हे। कोई ये कानून के पक्ष में हवे तो कोई ये कानून के विरोध करत हे। यही कड़ी में गोंडवाना गणतंत्र पार्टी ह भिलाई में आज कलेक्टर ला ज्ञापन देके ये कानून ला लागू करे से मना करे के अपील करिस हे। गोंडवाना गणतंत्र पार्टी के अध्यक्ष शीला सिंह ठाकुर अउ जिला इकाई के अध्यक्ष रामचंद्र ध्रुवे ह किहिन कि आदिवासी समाज के परंपरा के खिलाफ ये कानून ला लागू करे के अनुमति नहीं देना चाहिए। हम लोग आदिवासी हैं और हमारे पुरखे, हजारों पीढ़ियाँ निकल गई हैं इस गोंडवाना लैंड में, इंडिया में, that is Bharat. और ये जो सरकार है वर्तमान में, ये आदिवासियों के हित में काम नहीं कर रही है, ऐसे हमारा पूरे भारत के आदिवासी समाज को लगता है। और वर्तमान में जो यूसीसी, समान नागरिक संहिता बिल लाया गया है, ला रहे हैं, लाने की तैयारी है, तो ये हमारे जो कस्टमरी लॉ हैं, हम प्रकृति को मानने वाले, प्रकृति से संचालित होते हैं, प्रकृति से सभी तरह का हमारा रीति, तीज त्यौहार है, हमारे पर्व हैं, सब संचालित होते हैं उन्हीं को मानते हुए। जो भाजपा सरकार है, वो समान नागरिक संहिता का बिल लाने वाले हैं, वो हम उसका विरोध करते हैं। वो आदिवासी समाज का फुल विरोधी है और विरोध में है, क्योंकि जो बिल आ रहा है वो समान नागरिक, हर किसी के लिए समान तरह के शादी ब्याह में हर तरह के समानता आ जाएगी। इससे हमारा कस्टमरी लॉ प्रभावित होगा। हमारे कस्टमरी लॉ में हमारे दादा परदादा, हमारे पुरखों से वो कस्टमरी लॉ हमारा लागू है, जब देश का संविधान नहीं बना था उसके पहले से। ये दुनों पदाधिकारी मन कलेक्टर के ज्ञापन में किहिन कि प्रशासन ला केंद्र सरकार से गोंडवाना गणतंत्र पार्टी के विचार ला अवगत कराते हुए ये कानून ला लागू करे से रोकना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भिलाई म प्रदेश के फौजी मन के होइस सम्मान कार्यक्रम। ये कार्यक्रम ल करे एक सामाजिक संस्था ह। प्रदेश भर के करीब 45 फौजी मन के अभिवादन अउ सम्मान करे गिस। भिलाई म दिव्यांग मन के फैशन शो के आयोजन करके Guinness book of world record में नाम दर्ज कराने वाली सामाजिक कार्यकर्ता नीतू श्रीवास्तव ह काली फौजी मन के सम्मान बर एक विशेष कार्यक्रम के आयोजन करिन। ए कार्यक्रम म प्रदेश के अलग-अलग स्थान म रहइया 45 फौजी भाई मन के सम्मान करे गिस। ए विषय म संस्था के अध्यक्ष अउ संस्थापक नीतू श्रीवास्तव ह किहिन कि फौजी मन देश के नागरिक मन के सुरक्षा करे बर अपन जान के न्यौछावर कर देथे, अपन पूरा जीवन ला खपा देथे। एखर सेती ओमन के सम्मान करना समाज में प्रेरणा बर बहुत जरूरी हे। बहुत से सम्मान होते हैं जो कहीं ना कहीं छूट जाते हैं, तो कहीं ना कहीं लोगों को जागरूक करने के लिए और उनको ये बताने के लिए कि ऐसे कई ऐसे लोग हैं जिनका सम्मान करना हमारे लिए बहुत ज़रूरी है। जो कहीं कई जगह ऐसे जो दबे कुचले लोग हैं, उनको भी हमको आगे उठाना है। कई हमारे फौजी भाई हैं, जैसे शहीद सम्मान समारोह तो हर पूरा देश करता है, लेकिन 15 साल, 20 साल जो भारत माता की सेवा करके अपने वतन को, अपने परिवार में वापस लौटते हैं, कहीं ना कहीं वो भी जीवन और मृत्यु के बीच में अपनी ज़िंदगी निकाल के आते हैं। तो मुझे ऐसा लगा कि हमारी संस्था कुछ ऐसे काम करे जिससे हमें कभी फौजियों का सम्मान करने का अवसर प्राप्त हो, कभी दिव्यांगों के लिए। इस तरह हमने एक नई पहल की है। ये जो सैनिक को सम्मान किया हुआ है, अकेला सैनिक के मतलब नहीं, पूरे अपना जितना भी अपने देशों में सब सैनिक को सम्मान किया है, ये बहुत बढ़िया काम किया हुआ है। और इससे भी हमारे जो नवयुवक लोग हैं उनको भी पता चलना चाहिए कि मैं भी देश का सेवा करूँगा, सेवा करने के बाद में ही और मैं दोबारा जब वापस आऊँगा तो मेरा भी सम्मान हो करके ही आज का नवयुवक लोग हैं उन लोग भी जाएंगे। और सैनिक में भर्ती होना मतलब यह चीज़ नहीं है आदमी को कोई नौकरी के लिए। हम लोग, फौज में मैंने गया था, नौकरी के लिए नहीं गया था, मुझे प्रण था कि मैं देश सेवा करूँगा ही, और मैंने देश सेवा करके 30 साल सेवा किया और सेवा करने के बाद में ही आज मैं पूरे समाज में ही और पूरे छत्तीसगढ़ प्रदेश में ही हर संस्थाओं में जाता हूँ, हर आदमी से मिलता हूँ और अच्छे अच्छे हम लोग काम भी कर रहे हैं। श्रुति फाउंडेशन के द्वारा जो मैसेज गया कि पूर्व सैनिकों को सम्मान किया जाए, इससे बहुत बड़ा संदेश गया है और छत्तीसगढ़ चैम्बर ऑफ कॉमर्स इस कार्य को प्रशंसा करता है, सराहनीय करता है नीतू जी का, जो हमको बुलाकर फौजियों के बीच में, एक व्यापारियों के बीच में हम व्यापारियों के नाते हम आए। ए कार्यक्रम म स्थानीय लोगन मन के साथ-साथ दूसर जिला के भी लोगन मन बड़ संख्या में मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कोरबा जिला के तलकेजा म एक घर म निकलिन सांप। ये सांप ल सांप मित्र मन ह रेस्क्यू करके जंगल म पहुंचाइन सुरक्षित। कोरबा जिला के तिलकेजा गांव में एक घर में आज बड़े नाग सांप के निकले ने घर के लोगन मन में दहशत के माहौल हो गे रिहिस हे। फेर सावन के महीना चलत हे, बात ला ध्यान में रख के लोगन मन ओकर पूजा अर्चना घलो करे ला लग गिन। तत्काल घर के लोगन मन सर्प मित्र अविनाश यादव ला फोन करके एखर जानकारी दिन। ओह अपन मित्र ला भेज के ए नाग सांप ला बाहिर निकालिस और जंगल में पहुंचाए के व्यवस्था करिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दुर्ग म सड़क हादसा म एक झन युवक के मौत हो गे। कारण रहिसे नाली के गड्ढा अउ खोदई। ये गड्ढा म गिर के युवक के मौत हो गे। दुर्ग के मोर्चा पॉइंट आयुर्वेदिक अस्पताल के पास में काली रात हुए सड़क दुर्घटना में एक युवक के मौत हो गिस, उहें दू झन युवक मन घायल हो गिन। ए घटना के जानकारी देवत दुर्ग के अतिरिक्त पुलिस अधीक्षक ह बताइन कि सड़क में जोन गड्ढा रिहिस हे, ओही के कारण ये दुर्घटना होइस हे। कल रात को हमें सूचना मिली थी कि मोहन नगर थाना क्षेत्र में मोर्चा पॉइंट के पास एक गाड़ी और एक बाइक के बीच में भिड़ंत हुई है, जिसमें कि दो व्यक्ति जो है वो गंभीर रूप से घायल हुए हैं। आज सुबह हमें पता चला कि उनमें से एक व्यक्ति जो है उनका देहांत हो गया है, तो उसी के संदर्भ में यहाँ पर जो है उनका पीएम के लिए बॉडी जो है वो आई हुई है। पुलिस के द्वारा तत्काल एक्शन लेते हुए उसके अंदर कार्यवाही करते हुए अपराध कायम कर लिया गया था और उनसे, परिवारजनों से भी हम लोग लगातार संपर्क में हैं और हम इस जो पूरी घटना है उसमें खेद जाहिर करते हैं और जो भी हर संभव प्रशासनिक एवं पुलिस से जो मदद हो पाए वो हम करेंगे। दुर्ग के विधायक अरुण वोरा घलो घटनास्थल म पहुंच के मामला के जानकारी लीन। ये मामला में मृतक के परिजन मन के आरोप हे कि सड़क में जोन गड्ढा अमृत मिशन पाइपलाइन बिछाए बर खोदे गे हे, ओला महीना भर ले ज्यादा हो गे हे, तब भी आज तक भरे नहीं गे हे। बरसात में गड्ढा में कतको घांव दुर्घटना के लोगन मन शिकार होवत हे। एक जान चली गई है, उसकी भरपाई जीवन में हम अब, जब तक हम लोग इस दुनिया में, कभी कर नहीं पाएंगे। और मुझे बहुत गहरा आघात लगा है और मैं हमेशा इस बात को उठाता हूँ। अभी पोटिया में भी एक घटना घटित हुई थी, तो मैंने एसपी महोदय से कहा कि आप संज्ञान में लीजिए और ऐसी घटना की पुनरावृत्ति नहीं होनी चाहिए। जिस घर का चिराग बुझता है, उसी से पूछा जा सकता है कि उसके दिल में क्या बीत रही है। तो इसमें सारे इंतजामात किए जाने चाहिए, कहीं कोई कमी नहीं होनी चाहिए और इसको बहुत गंभीरता से लिया जाना चाहिए। किसी भी कारण से दुर्घटना घटित हुई होगी, उन कारणों को ध्यान में रखते हुए जो है, जो कार्रवाई की जा सकती है, कार्रवाई की जानी चाहिए। इस बात को मैंने निर्देशित किया है अधिकारियों को। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कांकेर जिला के पखांजूर म दो मोटरसाइकिल म होइस टक्कर। ये म स्कूल शिक्षक के होइन मौत अउ दूसरा मोटरसाइकिल चालक हावे घायल। कांकेर जिले के पखांजूर म मरोडा मिडिल स्कूल के प्रधानाध्यापक के आज एक सड़क दुर्घटना में मौत हो गिस। प्रधानाध्यापक के मोटरसाइकिल में एक युवक अपन मोटरसाइकिल में विपरीत दिशा से आते हुए टकरा गिस, जेकर से प्रधानाध्यापक तुरंत सड़क में गिर गिन और मौके में ही उनकर मौत हो गिस, जबकि युवक ला गंभीर चोट आए हे, जेला अस्पताल म भर्ती कराए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा म कलेक्टर ह मितानिन मन के मानदेय ला बढ़ाए के आदेश दीन, जेकर ले मितानिन मन में खुशी के माहौल बने हवे। बेमेतरा जिला म कलेक्टर ह आज मितानिन कार्यकर्ता मन ल उनखर मानदेय बढ़ाए के आदेश के कागज ह सौंप दिन। ए मौका म कलेक्टर पीएस एल्मा ह किहिन कि स्वास्थ्य विभाग के कतकोन योजना ल संचालित करे में मितानिन कार्यकर्ता मन के बहुत बड़े भूमिका होथे। ए बेरा म मितानिन मन मुख्यमंत्री डहार ले अपन मानदेय बढ़ाए के सेती उनला धन्यवाद ज्ञापित करिन। पाछू बजट सत्र म राज्य सरकार ह घोषणा करे रहिसे कि मितानिन मन ल उनखर मानदेय ले बढ़ा के वेतन दे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बीजापुर म सावन सोमवार के सेती शिवालय मन में देखे गिस भक्त मन के भीड़। बिहनिया ले भक्त मन ह देवालय म भोलेनाथ के पूजा म लगे रहिन। सावन महीना के पहले सोमवार के दिन काली बीजापुर के जतका भी शिवालय हे, उहां बिहनिया ले ही भक्त मन के भीड़ देखे बर मिलत रहिस हे। ए दरी 2 सावन होए के सेती 59 दिन के सावन हे अउ 8 सावन सोमवार पड़ही। एखर सेती भक्त मन म कुछ विशेष उत्साह देखे बर मिलत हे। भक्त मन सुबह से ही जल अभिषेक, रुद्र अभिषेक और दुग्ध अभिषेक करे बर महादेव मंदिर के सामने में कतार लगा के अपन बारी के प्रतीक्षा करत रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। एती सावन सोमवार के सेती जगदलपुर म घलो निकाले गिस कांवड़ यात्रा। बजरंग दल के कार्यकर्ता मन ह कांवड़ यात्री मन के करिन स्वागत अउ सेवा सत्कार। सावन के महीना शुरू होए ले शिव मंदिर में भक्त मन के विशेष रूप से भीड़ देखे बर मिलत हे। काली जगदलपुर में महादेव के मंदिर में जल अभिषेक करे बर इंद्रावती से कांवड़िया मन जल लेके 35 किलोमीटर दूर तक यात्रा करिन अउ झाड़ेश्वर मंदिर देवड़ा में जाके जल अभिषेक करिन। विश्व हिंदू परिषद बजरंग दल के तत्वावधान में निकाले गे कांवड़ यात्रा में बड़ संख्या में कांवड़िया मन शामिल होइन। एमा हर हर महादेव के जयकारा लगा के भक्त मन कांवड़िया मन के उत्साह घलो बढ़ावत रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। आए दिन गड्ढा के खोदाई के सेती सड़क परिवहन होत हे चक्का जाम अउ कई ठन दिक्कत। यही नजर में जगदलपुर के जवाहर नगर वार्ड म कई ठन गड्ढा खोदे गे हे, जेला ठीक कराए बर उहां के रहवासी मन ह करिस हावे चक्का जाम। जगदलपुर शहर के जवाहर नगर वार्ड के निवासी मन आज अपन मांग ल लेके चक्का जाम करिन। ए विषय म वार्ड के पार्षद धन सिंह ह बताइन कि पाछू 2 महीना ले मुख्य मार्ग के दोनों डहार गड्ढा कर दे गे हे, जेमा कतको घांव लोगन मन गिर के दुर्घटना के शिकार हो चुके हे। उहें, पानी भरे ले लोगन मन ल अवई जवई में घलो परेशानी होवत हे। ए बात ल ध्यान में रखत नगर निगम के ध्यान खींचे बर आज वार्ड के नागरिक मन धरना दिन अउ चक्का जाम करिन। यहाँ लगभग 1.5 से 2 महीना हो गया है, रोड किनारे पेवर ब्लॉक लगाने के लिए खोदे गए हैं, जो आज वर्तमान तक काम बंद है, जिसके कारण हमारे वार्डवासियों को और यहाँ मेरे वार्ड में जो आना जाना करते हैं उनको बहुत परेशानियों का सामना करना पड़ रहा है और आए दिन लोग गिर रहे हैं और यहाँ पे पानी जमा हो रहा है, जिसके कारण डेंगू का खतरा होने का चांस है। और इस कारण से मैं नगर निगम में आवेदन भी दिया था कि एक दिन के अंदर निर्माण कार्य नहीं कराते हैं तो वार्डवासियों के साथ विरोध प्रदर्शन किया जाएगा, लेकिन उसके बाद भी नगर निगम के द्वारा किसी भी प्रकार का ठेकेदार के ऊपर कोई कार्रवाई नहीं, ना काम चालू करने का, ना किसी प्रकार का संपर्क किया गया, जिसके कारण वार्डवासियों के साथ में यहाँ पे निर्माण कार्य चालू करवाने के लिए विरोध प्रदर्शन किया जा रहा है। उनकर कहना है कि जल्द से जल्दी वार्ड के मुख्य मार्ग ला सामान्य करे जाए। इहाँ कोनो किस्म के जौन भी मरम्मत के काम हे, ओला 1-2 दिन में जल्दी पूरा करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। त ये रिहिस हमर प्रमुख सोर संदेशा। फेर काली नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार मातही उतलंगा के खिबेड़ खाबड़ मा, होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंगा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व। This program was brought to you by VD Pharmaceuticals. Journey towards health.